थाने 100 की पड़ी है, गियो है, 99 की बात ही छोड़ो, म्हांके एक पूरो हुजे तो गुण गावां। बो ई थे चालो जणा पूरो हुई। वाल्मीकि जी महाराज कहे, जणा इयां करो, कोई दूजा महाराज होदो। म्हे कोनी चालां, गियो, म्हांको नेम है, 100 यज्ञ पूरा नी हुवे जिते म्हे कोई के द्वारे जार चरण नी मांडां। मोळा मोळा पांडव पाछा घरां आवे। द्रौपदी पूछे, कांई महाराज हेंकारो भरियो कांई? गियो, ई जलम में तो महाराज हेंकारो। इयां कांई हुओ? गियो, महाराज तो हामी हरत घाली है कि 100 यज्ञ करियोड़ो हुवे जणा हालां। तो आपणे तो एक ही अधूरो पड़ियो है। आपां तो एक ने पूरो करने की कोशिश करां। द्रौपदी के, थांकी आज्ञा इजाजत हो तो एकर एकर हूं जार आ जाऊं कांई महाराज के? बे गियो, हगळा ऊं बढ़िया भाई, कोई परिवार को मेंबर जावे कोनी, आज ही जरा मोटी बात है यार, म्हे तो आ ई चावां। द्रौपदी कोई संतां कनूं बात सुण्योड़ी कि संतां कन जावे नी, छोटो बणर जाणो आदमी। ए गिया राजा बण। संत मिलन को चालिए, तज माया अभिमान। ओ जितना पग सामा धरे, उतना यज्ञ समान। आपणे कतो ही धन है, चाहे करोड़पति हां, तो आपणो धन आपां कने ही रे। आपां कने चाहे 1000 बीघा जमीन है, तो आपां कने ही है, कोई कोसे कोनी। तो आपां कोई संतां कने, कोई धार्मिक स्थान पर, कोई गुरुद्वारे में जावां, अर बी जमी जायदाद अर बी धन को और घमंड माथे पर ऊंचर जावां तो कांई मतलब है भाई? आपणी जगह तो आपणी है, आपणो धन तो आपणो ही है, कोई कोसे तो है कोनी। तो मन में छोटो बण जाणो कि धन है जको धन की जागा है, जमी जमी की जागा है, पण आज आपां कोई महापुरुषां कने आया ई वास्ते, आज तो आपणे लिए यही है। छोटो बण जावे, अर जे एक एक पांवडो मेले तो एक एक यज्ञ जितो फळ मिले। सिख धर्म का आचार्य गुरु नानक साहब फरमाया, नाना बण जा नानका, अर रईका बांटां बीस, बीसां का कोई 30 करे, जद मिलसी जगदीश। नाना बण जा नानका, रईका बांटां 20। अरे कोई बीसां का 30 करे, जद मिले जगदीश। एक राई को दाणो हुवे नी, कुट्टे में नाखां जको, बींका 20 भाग, फेर पाछा बे 20 भाग है नी, बा एक एक को 30-30 भाग। कहणे को मतलब कांई, बी राई का कोई 30 भाग कोनी है। कहणे को मतलब अत्तो छोटो, जके ने आपां सीधी आंख ऊं देख नी सकां, अत्तो छोटो टाबर आळे जियां बण जावे नी। बे संत कियो नी, तन मन धन सब थारो, शीश काढ़ लियो म्हारो। तो ईंको मतलब मेडिटेशन बां कोनी चढ़ाणो है। ईंको मतलब वो है कि आपां कने चाहे अरबों रुपया है, पण आपां ने बींको घमंड नी करणो है। जठे राम जी की चर्चा है, जठे सत्संग है, जठे धार्मिक स्थान है, बठे कोई चीज को घमंड नी करणो, बठे एकदम छोटो बणनो। हे भगवान, वो थारो ही दियोड़ो है, जणा म्हे आज मौज करां। तू कृपा करी है, जणा आज म्हे आनंद करां। जे तू ही कृपा नी करतो तो म्हां कने कठे मौज है। ओ भाव राखणो। अब द्रौपदी है जकी महाराज कने जावे, वाल्मीकि जी महाराज कने, और जार प्रार्थना करे, बापजी, म्हारी प्रार्थना है कि आप म्हारी झोंपड़ी में चरण मांडो। आदमी के घमंड की ठा पड़ जी बोली हूं पहली बात, बोली हूं पहली पड़े, चाल, बॉडी लैंग्वेज, शरीर हूं ठा पड़ जी वो घमंड आळो है कोनी। 50% और 50% बोलता ही 100% ठा पड़ जी दो चीजों। एक तो चाल ही हांडा इयां और के चाल है? पग इयां उठा उठार पड़ी, घरां चाहे भले आयोडेक्स ही मसळो जार। पण बारे चाले जणा एडियां का जोर टेक टेक मेले, हो नी? ठा पड़ जी ईंके है। फेर कई बोले ना, जणा मल में बेस बढ़ार बोले, हैं। जणा ठा पड़ जी, हां, पूरो ही है। प्रेम बोले जको छानो ही कोनी, शरीर की निर्मला छानी कोनी रिया। द्रौपदी जार के, बापजी, म्हारी झोंपड़ी में चरण मांडो। बे कांई कियो, म्हारले महल में मांडो। महाराज के चाल जा, पण चाहे झोंपड़ी हो, चाहे छपरो हो, चाहे महल हो, म्हांको तो नेम से भी है। कांई नेम है? 100 यज्ञ। महाराज कहवे, हंस ज्यों हंसत विघ भगत आए द्वार पे। ओ हंस ज्यों हंसत विघ भगत आए द्वार पे। ओ स्वामी जी पधारो मम काज सरे आपसे। स्वामी जी पधारो मोरे काज सरे आपसे। राम गुण गाओ परम पद पावो। भक्तों री महिमा सुण परम पद पावो। भक्तों री महिमा सुण परम पद पावो। ओ ऊंच नीच त्यागो तुम राम गुण गावो। ऊंच नीच त्यागो तुम राम गुण गावो। भक्तों री महिमा सुण परम पद पावो। भक्तों री महिमा सुण परम पद पावो। भक्त और भगवान की जय हो। महाराज के भाई, म्हारे तो भाई शरत है, 100 यज्ञ करियोड़ा थांके है तो मैं तो बाहर ही चाल। द्रौपदी के बाबजी, थे तो 100 यज्ञां की को, अठे तो 1000 यज्ञ करियोड़ा है। भाई 100 यज्ञ हुवे जके के तो हालो ना, कि बिल्कुल, तो म्हारे 1000 यज्ञ। अर के महाराज एकदम ये दद के 1000 यज्ञ करियोड़ा और मैं अठे ही रेवां, म्हाने हाल ठा ही कोनी पड़ी। भाई, ई नगरी में ही तो मैं रेवां, ई में ही थे। अर 1000 यज्ञ करिया कद? जणा द्रौपदी के पहली बाबजी यां बताओ, संत केवे जकी हाची केवे के झूठी? कि संत तो साची केवे, झूठी कदे ही नी केवे। तो नी केवे, जणा संतां को कियोड़ो है कि संत मिलन को चालिए तज माया अभिमान, जितना पग सामा धरे उतना यज्ञ के समान। आदमी मोह माया त्याग, छोटो बण, दास बण, एक एक पांवडो मेले, बी एक एक पांवडे को फल मिले, एक एक यज्ञ जितो। म्हारी झोंपड़ी हूं थारी झोंपड़ी ताईं 1000 पांवडा हुया। जण कत्ता यज्ञ हुआ? भाई, एक पांवडे को एक यज्ञ, 1000 पांवडा का 1000 यज्ञ। यदि बा संतां रो कियोड़ो हाचो है जणा तो मैं 1000 यज्ञ कर लिया। अरे बाबजी, अब थां साधुआं को कियोड़ो झूठो है, जणा थे जाणो। महाराज कियो भाई, यां है के बात तो हाची है। कि महाराज ने ठा पड़ गई के अब जाणकार आयो है। ज्ञान रतन गुण गांठड़ी बिना ग्राहक मत खोल। अरे कोई मिलेलो हीरा को पारखी, लेवेला महंगे। हीरा बेचण वालो आवे, अरे हींग लेवण वाले कने बैठ के जी क्वालिटी हांतरी है, एक तो लेणो पड़ी। अरे इनके तो खाटे में नांखणो, मत बोड़ी हीरे हूं। भाई जको हींग आलो गिराईक वो हीरो थोड़ी मोलाए। हीरे की तो पारख जोए री जाणे। अब इने भले कत्ता ही कह दियो कि तने 10,000 हस्तो दे दियो, अरे वो करी कांई दियो। वो तो जको पारखी वे नी, बीने ही ठा पड़िया करे। नी भले हीरो कन्ने है नी तो लाभ नी उठा सको। कोई भी चीज है बींकी आपां ने पारख है, तो आपां बींको लाभ लेवां। आपां ने हीरो मिलगो, आपां हीरे ने ओळख्यो कोनी, तो वो आपणे पत्थर के बराबर है। क्यों, आपां घरां ले जार फेंक दियो, बींको कीमत तो जाणी कोनी। बींका गुण और बींकी कीमत जाणे जके ने लाभ मिले। बाबोजी एवड़ चरणदास वो घोड़ियो, बीं गळे मां हीरो बांध दियो। बाबे लादगो तैया काढी जण कठे। यार, यां देखियो जण भाटो तो ओपतो है। वो फूटरो है जो वो यां करां लीडर के बांधां। एवड़ के मांय बस वो बाहर ठलने ने वो ही रह्यो बापड़ो। चील एक पळेट हाचो और वो गळे के घोड़िये के बांध दी। बाबे ने ठा कोनी ओ कीमती हीरो है। ठा होती तो बस बड़े कांकड़ में कहन फिरता। भाई हीरो अनमोल हो जणा लाभ ले लेता। बाबो परवाह कोनी करे, भाटो है। एक दिन कांई हुयो, कोई एक जोहरी, जोहरी केवे जको नगीना की परीक्षा करे जके, जके मारवाड़ी में केवां जंवरी। अब वो जंवरी है जके की नजर पड़ी घोड़िये के गले में बांध्योड़े हीरे पर। यार वो 1 मिनट में ही ओळख लियो रे, अति कीमती चीज इनके गले में। जंवरी हमझगो ई बाबे ने ठा कोनी, जे बाबे ने ठा वे के वो तो कीमती है, तो इनके गले में कोनी बांधे। अब ई जंवरी के वो लोभ लालच जाग्यो कि ओ हीरो आपां लेवां जणा। पण अब लेवां कियां, वो एवड़ तो गांव में, अर गांव में आपां यां मोल तोल करां, कोई तीजो आदमी जाणण आलो आयगो तो होदो टूट जी। क्योंकि बाबे ने ठा पड़ गई ना कि अनमोल है, पछे बाबो देवे कोनी। इने तो भरम भरम में ही लेवो। बाबो एवड़ ने लेर गया कांकड़ में, वो जंवरी तो आपको लारे ही गयो कांकड़ में। अर बाबो जी कहो, हेठां थे आज कांकड़ में? वो जंवरी मोळो पड़ के, बाबा जी, अब थाने काई बताऊं, मने रात हपनो आयो। तो हेठ हपनो आयो तो म्हे काई ढोरां डांडा करण आळा, म्हे तो एवड़ चराण आळा। कियो बाबा हुणो, मने हपनो आयो जो हपने में बाजी दिख्या, बाजी हमजो? बाप, पिताजी दिख्या म्हाणा। तो भाई, बे दिख्या तो थांको कोई घरेलू मैटर है। भाई, हूँ तो थांके जात को ई कोनी, हूँ काई कर सकूं? आयो बापजी, बे मने दिख्या हपने में, बे कियो मने जूणी मिलगी घोड़ी की। अर अबार हूँ बीं बाबा आळे एवड़ में हूँ, मने वो दुख कलटो जीवे, म्हारे मोरां पर भार ही भार नाखे। जो तू म्हारो बेटो तो रिपिया आळो हुई, अर म्हारो संकट नी काटे जरा तू काई न्याल करी औलाद हो। जो मने रोजीना ई म्हारा बापूजी हपने में आया, केवे, तू म्हारे ई वजन हूँ लार छूटा, नी हूँ मर जाऊं। ए थांके एवड़ में भार ठलड़े नी है, ए म्हारा बापूजी। बाबो कियो थांका चाहे बापूजी वे, चाहे भले मामूजी वे, रिप्या 500 में ल्याऊं कियो खरीद मेळे हूँ। जो दाम खर्च्या कियो हूँ तो बाहर घाल, हूँ कोई फ्री में कोनी ल्यायो। 500 में कियो, हाँ, 600 रुपया काट दिया हेठ जी, जो जणा 600 रुपया म्हारे बाजी को वजन है जको हटाओ। बाबो देखियो रे, आपणे 100 रुपया नफे का ही है, दूजो लियां आपणे काई लागे। बाबे ने ठा कोनी हीरो बण गयो। वजन उतारियो नीचो, ले 600 रुपया और पकड़ा दियो। आ लियो भाई जेवड़ी। अब थारा बापूजी ने काजू घाल जी घरां ले जा। वो जंवरी थोड़ी दूर लेगो, कोई केटा आकड़ा आया जो हीरो तो खोल लियो। अर बिने पाछो ठोकी लात की। अब हीरो गया, बापूजी फिरो नी कठे। बींके जरूरत हीरे की, वो हीरो हो बापूजी बींके। वो घोड़ियो कोनी हो। भाई मारवाड़ी में कहावत भी है कि गरज खातर कोई ने बाप बणा लिए। हाँ? बिने कियां बणा लिए। अब बोला, घोड़ी भाजी भाजी पाछो आयो। बाबो होच करे, देखो रे, औलाद तो घणी हुक देणी चावे, पण आ बोझां हुक लिख्योड़ो कोनी कियो। कतो भलो बेटो रिप्या खर्च घरां ले जावे, देखो पाछो आयो बाज। भाई, आपां ईंका रिप्या लियोड़ा तो शाम का आगला घरां पाछो पूगां। बाबो एवड़ ने बाड़ जेवड़ी पकड़ हेठां घरां गया, हेला पाड़े, हेठ जी, थांके बापूजी पाछा आयगा, ल्यो। हेठ जी कियो रे, आपां हीरा माणक मोत्यां को धंधो करण आळा, ईंके लीद कठे दांगा। दरवाजो खोल आया कियो, बाबा बात यां की है, बापूजी को मन फिरगो पाछो। ए कहे के मने अब बंधन में आवड़े कोनी, जो मने तो कांकड़ की रुआई खाणी है। जो थे बे रिप्या लाग्या तो लाग्या, कीं कोनी, थे ईने राखो। बाबो हमज्यो कोनी, कहणे को मतलब काई है कि जको भी कीमत हीरे की हमज्यो, वो तो लाभ ले लियो, अर नी समझ्यो, जके कने रात और दिन रहते हुए भी वो लाभ नी उठा सके। हाँ, फिरो भले लिया, तो ओ जको जाणकार है नी संतां की महिमा की। वाल्मीकि जी महाराज ने ठा पड़गी, आ द्रौपदी जरूर संतां का शब्द जाणगी। अब महाराज के ठीक है, जरा म्हे काले सुबह थारे द्वारे आवां, ए थारे द्वारे आर म्हे भोजन करां। द्रौपदी पाछी आई, 56 भोजन बणावे और मन में कोड करिया कि आपणे आज महाराज पधारेला, फेर महाराज जीमता ही तो आपणो यज्ञ है जको सफल हो जाए। काई तो महाराज आवे और भोजन जीमे, काई कहवे। सब अन्न भोजन अरु घृत दही दूध भात। सब अन्न भोजन अरु दही घृत। ओ अर्पी अविनाशी जी के। शान के, कृपी अविनाशी जी के एक दियो शान के। राम गुण गाओ भाई परम पद पावो। राम गुण गावो भाई परम पद पावो। भक्त और भगवान की जय हो। अब नाना प्रकार का 56 भोजन भांत भांत का बणाया। क्यों? कि भाई होचो अत्ता दनां ने एक महीनो जिमाया जणा महाराज ने एक टेम तो ताजा दतार ही जिमाओ। भाई महीनो जिमायो तो आपणे कीं कारज तो नी तो सरियो कोनी। अर जे ए महाराज जीम ली, तो भगवान कृष्ण को कियोड़ो के आंगे जीमतां ही तो यज्ञ संपूर्ण सफल हो जाई। 56 भोजन बणाया। महाराज वाल्मीकि जी सुपच भगत थे जका पांडवां के द्वारे आया, आसन लगायो, महाराज ने बिठाया, अर भांत भांत का 56 भोजन परूस्या। पण महाराज हा जका पंचग्रासी हा, पांच कुआ ही लेंता, चाहे धापो और चाहे मत धापो, पांच ऊं छठो कुओ कोनी लेंता। अबे काई करियो, 56 भोजन हा जका ने थोड़ा थोड़ा ले और हगळा ने भेळे मिक्स मिलाया। सब अन्न भोजन अरु घृत दूध दही भात, अर्पी अविनाशी जी को एक किए सान के। हगळा ने मिलार एक करिया कर बांका पांच कुआ ग्रास बणाया। अब द्रौपदी थोड़ो पाछो मन के मांय वो विचार चेंज हुओ कि आपां तो कत्ता कोड कर 56 भोजन बणाया, फिर ए जको खाटा की जरा भेळे कर दिया। न्यारा न्यारा जीमता तो कम से कम न्यारो न्यारो स्वाद आवतो। अब आं भेळे मिलायोड़ा में काई स्वाद आया? जरा द्रौपदी जी के मन में आयगो कि संत कत्ता ही हुजो भले जाति आळो असर, क्यों बे चंडाल हा तो, क्यों आंगे हेळ भेळ खाणे की आदत है। ओ भाव आयो, अर महाराज वो कुओ लेवे अर के वो शंख आधो बाजे, दट्योड़ो बाजे। कृष्ण भगवान द्रौपदी ने कहे, द्रौपदी, भाव नूतो देने की जको ही राख नी, और वो गिरे वेलियो, ये कोनी वेलो थांको पूरो। तू महाराज ने बुलावण ने गी र थारो तन मन साफ होनी, बियां मन ने साफ राख। जियां ही द्रौपदी माफी मांगे, भगवान गलती होगी। वाल्मीकि जी जगह 56 भोजन मिल्योड़ा मांयनूं अलग अलग स्वाद बता दियो, बोले इम नमक तेज है, इम नमक कम है, 56 चीजां भेळे मिल्योड़ा। जरा हगळा को अभिमान मिट्यो, और वो जाति पाति को भाव मिट्यो, क्यों रे आपां तो न्यारो न्यारो ही ठा कोनी पड़े, आंने भेळे मिल्योड़ा की ठा पड़े। राघव दास जी महाराज कहे, राघव केवे धन्य हो राखे प्रभु जी लाज। हाँ, राघव केवे धन्य हो राखे प्रभु जी लाज। आ पांच ग्रास पांच बार शंख बाजो ताण के। पांच ग्रास पांच बार शंख बाजो ताण के, तुम राम गुण गाओ भाई परम पद पावो। राम गुण गाओ भाई परम पद पावो। आ ऊंच नीच छोड़ कर राम गुण गावो। ऊंच नीच छोड़ कर राम गुण गावो। भगतों री महिमा सुणो परम पद पावो। भगतों री महिमा सुणो परम पद पावो। आ राम गुण गावो भाई राम गुण गावो। ए राम गुण गावो भाई राम गुण गावो। भक्त और भगवान की जय हो। राघो के धन्य हो प्रभु जी राखे लाज। भगतां की, संतां की तो लाज कुण राखे? वो राम जी। राघो के धन्य हो प्रभु जी राखे लाज। पांच ग्रास पांच बार, पांच कुआ पांच बार लिया। पांच ग्रास पांच बार, अब शंख बाजियो है ताण के। जे ही महाराज कुओ लेवे और वो शंख बाजे, पांच बार शंख बाज्यो और कृष्ण भगवान के भाई थांको यज्ञ है जको सफल होगो। तो ये भक्ति भाव के मायने अमीरी गरीबी छोटो बड़ो राम जी को नाम लेवा नी, जणा तो दास बणा रीजे, बीं में ही फायदो है। मोटियों आपां कन चाल जाई, परिवार में काका बाबा, गांव वाळां कन चाल जाई, राम जी कन कोनी चाले एक रत्ती। हैं? हम मानां के भाई अठे तो एंडे छाती के जोर हूं चला ली लो। राम जी के सामने तो एक रत्ती कोनी चाले।